गुलिस्तान न्यूज डोगरी दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासेआ दर्शको प्यार भरेआ नमस्कार। दर्शको, गल्ल करचै, इस बेल्लै अस रणसू बिच बैठे दे आं। एह् डिस्ट्रिक्ट रियासी दा पोरा कोटला पंचायत दे साढ़े कन्नै सरपंच होर बैठे दे न। अस पुच्छगे कि जि'यां रणसू दा नांऽ ऐ, एह् देशें विदेशें बिच गुंजा करदा ऐ। इत्थै भोले बाबा दे दर्शनें वास्तै हजारां लक्खां शरधालु आंदे न और इत्थै जिन्नी डेवलपमेंट होनी चाहिदी, क्या इन्नी डेवलपमेंट दिक्खने गी लब्भा करदी ऐ? साढ़े कन्नै जेह्ड़े सरपंच साहब बैठे दे न, अस इं'दे कन्नै गल्लबात करने आं। सरपंच साहब, नमस्कार। नमस्कार संजीव जी। जी सरपंच साहब, जिन्नी डेवलपमेंट इस इलाके च होनी चाहिदी, क्या इन्नी डेवलपमेंट इस इलाके च होई ऐ? में सारें कोला पैह्लें थुआढ़ा दिल दी गैहराइयें कन्नै शुक्रिया अदा करगा कि तुस बी अज्ज भोले बाबा दे स्थान पर इत्थै आए। और उम्मीद करना कि जेह्ड़े साढ़े अज्ज दर्शक दिक्खा दे न, साढ़ी सच्चाई अज्ज ओह् बी दिक्खी लैङन। जी। इत्थूं दी, रणसू दी, और मेरी पंचायत दा नांऽ पोरा कोटला और मेरा नांऽ विजय कुमार। जी। जेह्ड़ी तुसें डेवलपमेंट दी गल्ल कीती ऐ जनाब, में निक्का जेहा जिक्र करगा कि साढ़े एह् रणसू तों लेइयै कंडा तगर इक रोड ऐ, 5 साल होई गे इसदा कम्म लग्गे दे। 5 साल बिच इस रोड दा तुसें दिक्खेआ कि शिवरात्रि दे टाइम लक्खें दे तदाद बिच शरधालु जेह्ड़े इत्थै आंदे न। जी। और इन्नी खज्जल खराबी होंदी ऐ, उस टाइम केह् करदे न कि थोह्ड़ी जेही लुक्क उप्पर पोटा पोटा पाइयै इक एह्दा मूंह् काला करदे न ते बाकी ओह्दी फिर बी खस्ता हालत होई जंदी ऐ। और में एह्दे बिच आखङ कि बड़ी गै ढिल्ली आखङ में सरकार दी पालिसियां न जेह्ड़ियां कि जेह्ड़े लोक बैठे दे न थल्ले ग्राउंड लेवल उप्पर, अधिकारी जेह्ड़े इस चीज दी निगरानी करा दे न और इत्थै पर डे they 15,000, 20,000, 15,000, 20,000 यात्री जेह्ड़े शिवखोड़ी आ दे न पर डे they, daily दा जेह्ड़े इक रूटीन यात्रा चला दी ऐ। और एह् पता निं कागज पत्तरें किन्नी दसदे न, में निं आखदा ऐ कि में 5000 गै दसदे होन, सच्चाई दा कोई पता निं ऐ असेंगी। जी, बिल्कुल। क्योंकि अस हून पर्ची काउंटर पर बैठे दे निं ऐ, लेकिन एह् ऐ कि जेह्ड़ा इक दुनिया दी तादाद दिक्खने आं अस, बाह्रें चलदे जेह्ड़ी दुनिया चला दी होंदी ऐ, ओह्दे अनुसार मिगी आंकड़ा लगदा कि अगर कोई 15,000 कोला थल्ले यात्रा पर डे दी इत्थै नेईं चला दी ऐ। जी। लेकिन उस स्हाब कन्नै दिक्खेआ जाए ते कोई फैसिलिटी मिगी लग्गा दा निं ऐ कि जेह्ड़ी कोई सरकार दी तरफा, में दोश देङ कि मोदी साहब होर ग्राउंड पर कुछ निं करा दे हैन, ठीक ऐ, मोदी साहब होर सब कुछ करा दे न, ओह् देश आस्तै बड़ा कुछ सोचा दे न, लेकिन उं'दे थल्ले बी जेह्ड़े दुनिया बैठी दी ऐ, ओह् शायद कुछ साढ़े अधिकारी लोक न जेह्ड़े ग्राउंड पर नेईं पुज्जी सका दे हैन, और जेह्ड़ी सच्चाई जेह्ड़ी ऐ, उं'दे तगर नेईं पुज्जा दी ऐ। सरपंच साहब, इत्थै में गल्ल करूं, जि'यां PWD department ऐ, में ते इ'नेंगी एह् गल्ल आखूं कि एह् सुत्ते दा डिपार्टमेंट ऐ, एह् सुत्ते दे कम्म करदा ऐ। हालांकि लक्खां जेह्ड़े शरधालु इस रोड उप्पर औंदे न, कंडा कोला लेइयै रणसू तक, पर इस रस्ते दी अगर गल्ल करचै, कंडीशन बड़ी गै माड़ी होई गेदी ऐ। जी। और एह् रोआ करदा ऐ रस्ता बी, जी। इन्ना चिक्कड़ ऐ, मते सारे इत्थै एक्सीडेंट बी दिक्खने गी लभदे न। जी। और क्या जि'यां पिच्छें असें सुनेआ हा कि बड़े सारे लीडर आखा करदे हे, "असें इत्थै कम्म लाए दा, इन्ने दे टैंडर होई गे।" आखर ओह् टैंडर कुत्थै जा करदे न, कम्म की निं होआ दा इस सड़क दा? में सर इ'यै गल्ल आखङ कि PWD दा बी अधिकारी चेंज होंदे रौंह्दे न। जी। शायद साढ़े डिस्ट्रिक्ट बिच बी अधिकारी आंदे न, डिस्ट्रिक्ट मैजिस्ट्रेट होई गे, कल आया, पर 6 म्हीने दे बाद ओह् चेंज होई जाना, उसने केह् कार्रवाई कीती, दूए गी शायद कोई नालेज निं होंदा ओह्दे बारे। और कुछ ना कुछ मतलब कि इक टारगेट होंदा कि इस चीज गी 1 साल बिच कंप्लीशन देनी ऐ, बिल्कुल। 2 साल बिच देनी ऐ, लेकिन ओह् टारगेट जेह्ड़ा साढ़ा अधिकारी लोक न जेह्ड़े बैठे दे चेयरें उप्पर, उं'दी नजरें बिच एह् टारगेट में समझङ कि ओह् कोई टारगेट नेईं ऐ। ओह् शायद जेह्ड़ा कम्म 10 साल दा चला दा, ओह् चला दा, ओह् मौके पर अगर कोई जाह्ग, हां जी, चला दा, चला दा। बाकी कोई टारगेट नेईं ऐ। जि'यां सैंट्रल गौरमेंट दा टारगेट ऐ ना कि एह् स्कीम साल बिच लागू होनी चाहिदी ऐ, ओह् टारगेट इत्थै नेईं ऐ। और जेह्ड़ा ऐ कि लोक अज्ज बहुत ज्यादा परेशान होआ दे और यात्री बी परेशान होआ दे। जी। तो सर, इत्थै इक इशू बड़ा भारा उट्ठा करदा ऐ, जि'यां कि टाउन प्लान दा। टाउन प्लान दा केह् मसला ऐ, ओह् असेंगी समझाओ थोह्ड़ा जेहा। और केह् गलांदे ओ तुस कि इत्थै टाउन प्लान दा जेह्ड़ा इशू ऐ, इत्थै बनना चाहिदा टाउन प्लान जां नेईं बनना चाहिदा? में तुसेंगी एह् गल्ल बड़े विस्तार कन्नै सनां। जी। में इत्थूं दा सरपंच होने दे नाते, जी, जी। असें बड़ी बार एडमिनिस्ट्रेशन अग्गें मांग कीती कि जेह्ड़ा इत्थै रणसू दा तुसें इक टाउन प्लान दा जेह्ड़ा कोई सर्वे कीता, जी। ओह्दे बिच में सरपंच आं, मेरे कन्नै बैठे दे सारे पैंच न। बिल्कुल। गौरमेंट ने अगर सरपंच पैंच बनाए न ते उं'दी गल्ल बी तां सुननी चाहिदी अधिकारी। बिल्कुल। ते थुआढ़ा, मेरा जित्थै तक मेरा आखने दा विचार ऐ कि अगर असेंगी अगर बनवाया, इलैक्शन करवाई सत्यपाल मलिक होरें इत्थै कन्नै होइयै बड़े बड्डे आश्वासन देइयै असेंगी, ते अगर कोई बी किसे प्रकार दा अगर साढ़ी जगह पर अगर कोई फैसला लैना ते कम से कम सरपंच पैंचें गी उस मसले बिच कंसिडर करना चाहिदा। बिल्कुल। में तां एह् गल्ल थुआढ़े माध्यम कन्नै आखी। जी, जी, जी। हून दिक्खो कि साढ़े लोक न, पैह्लें होंदा हा कि MLA minister तक लोक पुज्जी जंदे हे, "महाराज, असेंगी एह् परेशानी आ दी।" लेकिन अज्ज दी डेट बिच लोक आई जाइयै साढ़े तक गै पुजदे न, "जी सरपंच साहब जी, एह् साढ़ी जमीनां गी फीते बज्जा दे न, इत्थै पटवारी तसीलदार जी साढ़ी जमीनां नापा दे, लेकिन असेंगी पता नेईं ऐ कि की नापा दे, वजह केह् ऐ, साढ़ी जमीन कोई सुनने आया कि टाउन प्लान बिच जा दी ऐ।" लेकिन में ओह्दे बिच तुसेंगी, संजीव जी, सनां कि विस्तार कन्नै ना ही ते गौरमेंट दे अधिकारियें कोई साढ़े कन्नै खु'ल्लियै गल्ल कीती कि अस इत्थै केह् लगे करना, और ना ही अस अग्गें गाइड करी सके अपने पैंचें कि अपनी टीम गी और अपने लोकें गी, जेह्ड़े गरीब लोक, जिंदा गुजारा इत्थै थोह्ड़ी नेहा साढ़ा एग्रीकल्चर लैंड दा टुकड़ा ऐ। इत्थै तुसें दिक्खेआ कि खेतीबाड़ी आस्तै साढ़ी रणसू बिच गै मेरी पूरी पंचायत बिच पौना पौना दा अगर में जिक्र करां ते मेरी इक रणसू बिच गै इक ऐसी जमीन ऐ जेह्दे पर एग्रीकल्चर अस करी सकने आं। बाकी हिली एरिया उप्पर ओह् टोटल ड्राई ऐ, उत्थै पानी बिल्कुल बी निं ऐ, असेंगी पीने आस्तै बी पानी निं ऐ। अगर 15 दिन पैह्लें बारिशां नेईं होंदियां ते साढ़े अद्धे लोक मेरी पंचायत दे थल्ले आई गेदे हे, जेह्ड़े इत्थै शिव गंगा दे कनारे माल मवेशी लेइयै बेही गेदे हे आनियै, की के उं'दे कोल पानी दा पीने आस्तै सोर्स नेहा ते माल मवेशियें गी कुत्थै पलाना। ते साढ़े कोल एह्दे कोला जैदा कोई पानी दा ऑप्शन गै कोई निं ऐ इस जगह गी छोड़ियै। और साढ़े कोल अगर एग्रीकल्चर लैंड दा छोटा जेहा एह् टुकड़ा, अगर एह् बी गौरमैंट साढ़े कोला खुस्सी लैग जां छीनी लैग साढ़े कोलू, साढ़े लोकें दा गुजारा जेह्ड़ा, रैह्न बसेरा जेह्ड़ा, बड़ा मुश्कल होई जाना। और हून एह् थुआढ़े माध्यम कन्नै में एह् अपील करङ, एडमिनिस्ट्रेशन अग्गें करङ, गौरमैंट अग्गें करङ, और दिक्खने आह्ले जिन्ने बी अधिकारी लोक बैठे दे न उं'दे अग्गें करङ कि साढ़ी सरपैंची दा बी लाज रक्खो और साढ़े जेह्ड़े पैंच लोक बने दे न बाड़ें दे, उं'दी बी लाज रक्खो। और लाज रक्खने दा मतलब एह् कि असें बी कंसिडर करो इस गल्ला बिच कि जेह्ड़ी एह् इत्थै कोई किसे प्रकार दी प्लानिंग होआ दी ऐ। जी। बिल्कुल। सर, इक थुआढ़ी पंचायत बिच अगर दिखचै ते अड्डा पर्ची लैंदे असेंगी जेह्ड़े लोक लभदे न, ओह् श्राइन बोर्ड दे कर्मचारी अड्डा पर्ची लैंदे न इत्थै। जी। तो ओह् जेह्ड़ा अड्डा पर्ची दे पैसे बी कट्ठे करा करदे न, पर फिर बी अगर शिड़कें दी हालत दिखचै, ओह् भलेआं बड़ी माड़ी ऐ। क्या ओह् पैसा कुत्थै जा करदा ऐ और इ'नें रोडें दा कम्म की निं होआ करदा? बड़ा स्हेई सवाल पुच्छेआ तुसें। में 2018 दे दिसंबर बिच सरपंच बनेआ हा ते में रेजोल्यूशन, सब तों पैह्लें में पैह्ला रेजोल्यूशन पाया हा कि अड्डा पर्ची तुस जित्थै मर्जी चली जाओ पंचायत बिच, अड्डा पर्ची जेह्ड़ी पंचायत दी होंदी ऐ। बिल्कुल। तुस जित्थै मर्जी आल इन आल पूरे हिंदुस्तान बिच चली जाओ, जित्थै बी इक कनूनी प्रक्रिया अनुसार जेह्ड़ा अड्डा पर्ची पंचायत दी ऐ और जेह्ड़ा अड्डा पर्ची दा पैसा ओह् डेवलपमेंट आस्तै पंचायत उप्पर लाया जंदा। में तुसेंगी सनां कि संजीव जी कि 20-20 लक्ख रपेऽ दा टैंडर होंदा हा पंचायत दी तरफा इस अड्डा पर्ची दा। लेकिन असें अपने पासेआ हर जगह जद्दोजहद कीती, डीसी कोल बी गे, डिवीजनल कमिशनर कोल बी गे, पूरा रेजोल्यूशन पाइयै 20-20 कापियां इं'दे अज्ज बी डीसी दे टेबल उप्पर दिक्खो ते डिवकाम दे टेबल उप्पर दिक्खो ते 20-20 कापियां दे रेजोल्यूशन साढ़े उत्थै इं'दे टेबल उप्पर पेदे न कि असें अड्डा पर्ची साढ़ी ऐ और इत्थै पंचायत दा, बोर्ड दा कोई, श्राइन बोर्ड दा कोई लेआ देआ कोई निं ऐ। तुस दिक्खो कि अस पंचायत बिच आं, एह् बस स्टैंड पंचायत बिच बने दी और अड्डा पर्ची बनदी गै साढ़ी ऐ, लेकिन ओह् अड्डा पर्ची नेईं लब्भने कारण साढ़ी पंचायत दी खस्ता हालत ऐ। अस अपनी तरफा बी कुछ बाजार बिच कोई सफाई नेईं, कुछ नेईं करवाई सका दे आं। और जेह्ड़ा अड्डा पर्ची दा कम से कम बी 20-20 लक्ख रपेआ साल दा जेह्ड़ा इनकम ही साढ़ी इक पंचायत गी अस डेवलप करी सकदे आं, महिलाएं दा ग्रुप बनाई सकदे आं इत्थै, होर अपने सोशल हैंडीकैप दे लोकें गी अस कोई रोजगार देई सकदे आं उस पैसे कन्नै। लेकिन ओह्दी बजह कन्नै अड्डा पर्ची असेंगी नेईं लब्भने कारण साढ़ी पंचायत जेह्ड़ी खस्ता हालत ऐ और अस जेह्ड़ी डेवलपमेंट करी सकदे आं, ओह् अस करने कोला बेहताज आं, नेईं करी सकदे। अगर अस श्राइन बोर्ड दी गल्ल करचै, जि'यां हून तुसें गल्ल कीती अड्डा पर्ची दी, अगर श्राइन बोर्ड दी गल्ल करचै, अस श्राइन बोर्ड दे जेह्ड़े मुलाजम न, जी। ओह् बी इ'यै बेचारे रोआ करदे न कि साढ़ी बी जेह्ड़ी तनखाह् ऐ, ओह् बी बड़ी घट्ट ऐ। जी। और अगर दिखचै, श्राइन बोर्ड कोल इन्ना पैसा बी चढ़ा करदा ऐ, जी। क्या उ'नें घोड़ें वास्तै शैड बनाए जां अपने कर्मचारियें दी तनखाह् बधाई ऐ, जां फिर कोई होर जि'यां घोड़े खच्चरां चला करदे न ट्रैक उप्पर, उं'दे लेई कोई हास्पिटल दी व्यवस्था कीती ऐ? संजीव जी, में तुसेंगी स्हेई सनां कि इत्थै जेह्ड़ी ग्राउंड रियलिटी ऐ इक घोड़े आह्ले दी, इक सवेरे घोड़े आह्ला अगर इत्थै आंदा ट्रैक उप्पर, ओह् 500 रपेआ पर डे दा गौरमैंट गी टैक्स देआ दा। जी। किन्ना देआ दा? 500। 500 रपेआ। जी। हाली के कुसै बी कोने च चली जाओ तुस, घोड़े दा टैक्स किन्ना होंदा? 50 रपेऽ। जी। जां 40 रपेऽ। सर, जि'यां तुसें एह्दी गल्ल कीती ऐ, एह्दे कोला ज्यादा, हां, नेईं ऐ। अस तुसेंगी इक चीज पुच्छना चाह्गे इत्थै, जी। जि'यां तुसें 500 रपेआ टैक्स आखेआ, जी। क्या ओह् इक दिन दा देआ करदा जां इक फेरे दा देआ करदा? नेईं, इक दिन दा। इक दिन दा। इक दिन दा। ओह् 500 रपेआ की देआ करदा? ओह् दो फेरे लाई लैंदा बिच, दो तिन्न फेरे दा जेह्ड़ा ओह् टैक्स 500 रपेआ। में लमसम तुसेंगी सना करना कि 500 रपेआ, अगर 500 घोड़ा साढ़े इत्थै ट्रैक उप्पर, ते 500 रपेआ इक घोड़े आह्ला टैक्स पर डे दा गौरमैंट गी आना। जी। किन्ना? 500 रपेआ। घोड़े आस्तै फैसिलिटी दिक्खो तुस कि अगर घोड़ा कुतै ट्रैक उप्पर डिग्गियै थल्लै मरी जंदा, उसगी कोई मुआवजा नेईं, कुसै प्रकार दी कोई सरकारी सुविधा नेईं, हॉस्पिटल दी इत्थै जरा फैसिलिटी नेईं। होर दा छोड़ो, बरसात दे मौसम बिच तुसेंगी पता कि जानवर, गर्म जानवर उप्पर जिसलै बारिश पौंदी ऐ ते जानवर बमार होइयै मरी जंदा। और इत्थै किन्ने घोड़े जेह्ड़े ट्रैक उप्परों डिग्गियै और एह् बारिश दी बजह कन्नै मरे, लोकें दा, गरीब लोकें दा लास होआ, इन्ना टैक्स बी देना, उं'दा फिर बी लास होआ, लेकिन उ'नेंगी किसे प्रकार दी 10 रपेऽ दी सुविधा जेह्ड़ी ऐ ओह् गौरमैंट ने मुहैया नेईं कराई। और कोई जरा बी उं'दे बारे नेईं सोचेआ ऐ। नेईं, ते होर ट्रैक उप्पर चलने आह्ला कम से कम बी 500 घोड़ा डेली दा। आई जाना अग्गें। किन्ना? ट्रैक दो 500 घोड़ा इत्थै डेली चलदा और 500 रपेआ ओह् जेह्ड़ा टैक्स पे करदा गौरमेंट गी। ठीक ऐ। और फिर बी ओह्दे बावजूद बी अगर बोर्ड दे मुलाजमें दी सैलरी नेईं निकला दी ऐ, ते तुस अनुमान लाई सकदे ओ कि किन्ने मुलाजम इत्थै, इत्थै तक 100, 85, 90 मुलाजम टोटल ऐ इत्थै, जेह्ड़ा ट्रैक उप्पर कम्म करा दा। हून मुलाजम लोकें दे घरें हून नौकरियां करा दे महाराज, ओह् शिवखोड़ी पर पैसे थोह्ड़े निकलने न। ओह् जित्थै इत्थै नौकर रक्खे दे, उ'नें अपने अपने घरें घरें जि'नें नौकर रक्खे दे न, ओह् अपने घरें देन सैलरी उसी गै। हून जेह्ड़े 70, 80 जां 85 मुलाजम इत्थै चला दे न, ओह्दा खाल्ली जेह्ड़ा घोड़े दी इनकम होआ दी, ओह्दे पर बी इं'दी सैलरी निकली जंदी। बाकी ते छोड़ो ना, अगर दान पत्र बिच बी पैसे ओह् शरधालु लोक पा दे न। में तां एडमिनिस्ट्रेशन अग्गें इन्नी हारी मंग कीती कि में आखेआ, वैष्णो देवी दी तरह तुस इन्ना कम्म करो, ज्यादा तुस, अस थुआढ़े कोला ज्यादा उम्मीद नहीं करी सकदे आं, की के तुसें एम्प्लॉयमेंट बड़े लोकें गी देई ओड़ी ऐ इत्थै शैल बोर्ड बिच, ते शायद इन्नी चढ़तल नेईं होवे, लेकिन फिर बी में चाह्न्नां कि अगर 15-20 ज्हार यात्रा पर डे दी चला दी, चढ़तल बी ऐ इत्थै, कुछ ना कुछ भोले बाबा दे दरबार लोक आस्था लेइयै आवा दे न, ते किश किश चढ़ाई बी चढ़ा दे बी हैन। लेकिन जि'यां एम्प्लॉयमेंट दी गल्ल कीती ऐ, क्या एम्प्लॉयमेंट जेह्ड़ी इ'नें लोकल लोकें गी दित्ती ऐ जां बाह्र दे लोकें? नेईं, नेईं, लोकल लोकें गी कोई एम्प्लॉयमेंट नेईं दित्ती। एम्प्लॉयमेंट ओह् सफारशी लोक आए, कोई दूरा दूरा दे आए, हून में केह् आखङ, जी। स्टेट दे कुसै कोने परा बी लाई लैओ, सफारशी आए, लेकिन इत्थूं दे मेरी पंचायत दा आखो ते इक बी बंदे गी एम्प्लॉयमेंट नेईं लब्भी ऐ जिंदा राइट बनदा। ओह् साढ़ा, में तुसेंगी सनाना कि अड्डे दा 20 लक्ख रपेआ साल दा, ओह् बी बोर्ड दे खाते च जा दा। लेकिन मेरी पंचायत जेह्ड़ी प्रॉपर जित्थूं दा इस क्हानी चला दी ऐ, उस पंचायत गी 2 रपेऽ दी सुविधा निं लब्भी बोर्ड दी। ना ही कोई एम्प्लॉयमेंट लग्गी, कोई बंदा लग्गा कोई इत्थै रक्खेआ इ'नें, और ना ही किसे प्रकार दी कोई कुड़ी दे ब्याह् गी इ'नें कोई 10, 20, 50 ज्हार रपेऽ दी बाहर मदद कीती कि भाई इत्थै अस कोई संस्था बनाने आं, अगर कोई गरीब कुड़ी ऐ, कोई ओह्दी ब्याह् दी अगर कोई मैरिज जां कोई हैंडीकैप बंदा, ओह्दी कुड़ी दी कोई मैरिज करवानी ऐ, ते अस कोई बोर्ड दी तरफा कोई 50 ज्हार रपेआ मदद दिन्ने आं। ओह् इत्थै परंपरा इत्थै निं चलाई ऐ इ'नें, लेकिन ओह् टॉप स्टेशन च चलाई ऐ, ओह् में निं आखी सकदा। जी, मता मता शुक्रिया तुं'दा साढ़े कन्नै गल्लबात करने लेई। दिक्खी लैओ कि जि'यां कंडा थमां रणसू धोड़ी रस्ता ऐ, एह्दी बी बड़ी खस्ता हालत ऐ। और श्राइन बोर्ड जेह्ड़ा अड्डा पर्ची बी लै करदा ऐ, घोड़े दी इनकम इ'नें सरपंच साहब होरें सनाया, ओह् बी आवा करदी ऐ। होर बी जेह्ड़े लक्खां शरधालु इत्थै आवा करदे न, ओह् बी दान पात्र बिच जरूर किश ना किश दक्षिणा पाइयै जा करदे न, और चढ़तल बी होआ करदी ऐ। और पर फिर बी अगर श्राइन बोर्ड दी गल्ल करचै, ना ते ओह् कोई घोड़े वास्तै शैड बनाई सकेआ, ना कोई जेह्ड़े घोड़े खच्चरां ट्रैक उप्पर चलदे न, उं'दे वास्तै कोई मैडिकल दी सुविधा लाई सकेआ। और कन्नै कन्नै गल्ल करचै अगर पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट दी, ते एह् बी सुत्ते दे कम्म जेह्ड़ा करा करदा ऐ, क्योंकि अजें धोड़ी इन्ना चिर होआ, इन्ने शिवरात्रि दे मेले होए इत्थै, पर फिर बी कोई जेह्ड़ा रस्ता ऐ, ओह् दिक्खी लै कोई, ते भलेआं गै इ'यां खस्ता हालत बिच ऐ। तो दिखदे र'वो गुलिस्तान न्यूज़ डोगरी, मिगी देओ इजाजत, नमस्कार।